अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मक़ामिन आख़र कुल्लु मन अलैहा फ़ान वयबक़ा वज्हु रब्बिका ज़ुल जलालि वल इक्राम सदक़त या रब्बल आलमीन इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। दुरूद शरीफ पढ़ो। अब वे रहो 10 मिनट वाइज करो बस ताकि मानी भी मिलंदी नमाज भी थींदी। मुझी तबीयत सही न आहे ट्रिप पर ये टाइम ते आयो आया तंहिंजे करे मेहरबानी करे उथणो वेही रहो एतिरो वक्त वेठा हो हाणे अची लगी अथव त हिकु हिकु थी वरी हिकु ॿिए खे सॾे थो। वाह जी मोहब्बत वॾी फाटो फाटंदा उथिया था वञनि न उथी बीठा थकिजी पिया 15 मिंट वेहो 10 मिंट वेहो छा हेठो भला जाए नहीं थी तो वञे शामियाना को ट्रपी परते अल्लाह जा बाना वेही रहो सब अकुल सिखंदा की मां ट्रिपरी वठी आयो आहियां यकी वेठो आहियां बीमार आहियां कल रात मूंखे जुदा वरी अस्पताल खणी विया दिल जो सूर पियो अचण जो न होसि मां कल 3-4 जलसा 6 जलसा मां न कया। मौलाना अहमद अली शेख साहब जो बरादर मरहूम हाजी अली मर्दा साहब रहमतुल्लाह अलैह मूंसां मोहब्बत कंदो ॾाढी अल्लाह ताला उनखे पंहिंजे जवारे रहमत में दाखिल फरमाए अल्लाह तबारक व तआला उनखे जन्नत में जायूं अता फरमाए आई उन्हनि जी पोयनि खे अल्लाह सब्र जी तौफीक अता फरमाए। तो इन मदरसे में उनजो भी काफी हिस्सो हो। मौलाना अहमद अली साहब अल्लाह के रास्ते में साल निकरी तबलीग में साल हणी आयो अल्हम्दुलिल्लाह ने मोटी आयो आ वरी मौलाना जी शुरात आयो मदरसो ॾिसो था 2-3 हाल ओ एडो मथे कई थी डीपीसी जो रोड को भी 2 फुट मथे थी वेंदी इंशाअल्लाह। सुभान अल्लाह तो चओ चंदे बदे करण जो को भी ख्याल कोने थोरो ॻाल्हायो मुंहिंजो होशियार थियो। फर्जंद शहीद इस्लाम जो अल्लामा ताहिर महमूद साहब बेहतरीन बयान फरमायो ईमान ताज़ा थी विया मांखे भी 22 साल वाइज कंदे ध्यान तव्हांजे इलाइके में भी पर मुंहिंजी तबीयत सही न आहे तंहिंजे करे मां हाज़ुरी लॻाइण आयुसि सवेर त मांखे मग़रिब खां बाद ॾियो पर साईं अहमद अली पोइ जेसीं तव्हां वाइज कंदो त पोइ माण्हू हलिया वेंदा। हाणे मां शुरू कयो आहे त 2-3 ध्यान ये शुरू क्यों आ केड़ी इनके यहाँ तो पाटे ये जेके उथी विया न ये पक्का शगन है।
आशिक वेठा हे चौधारी कना तू हन मार को लाउड ते तो गालाया मता बाहर आई समझन सब थी वियसे तने करे हरूबर तो गालाय जे के बरा वेठा सागा ही आयो पर बटड़न के थोड़ी थकजी पिया हा तने करे ता डाडे सुभान अल्लाह चो ये तो तोरा दा चो ना बाना सुभान अल्लाह नारे तकबीर शान मुस्तफा शान रिसालत खत्म नबूवत ताजदार खत्म नबूवत। दोस्तों मौलाना अहमद अली शेख साहब जे मदरसे मां एकलो नौ निहाल गुलाब जो गुल कुरान जो हाफिज थियो सब चो अल्हम्दुलिल्लाह। अल्लाह ताला सभिनी मुसलमान जे बचन के कुरान जो हाफिज ऐं आलिम बनाए। ये कुरान जो हाफिज का मामूली गाल ना अल्लाह जे घर जे मथा राज़ी थींदो आहे उन घर मां एड़ा गुलाब जा गुल कढंदो। मेराज जो महीनो अज पूरो थियो सुभाणी परी शाबान मुअज़्ज़म मदीने जे मीर मिठड़े मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो महीनो। नबी से फरमायो सदको वञास मिठड़े नाले ता। रजब अल्लाह जो महीनो शाबान मां मोहम्मद करीम जो महीनो आ ऐं रमजान मुंहिंजी उम्मत जो महीनो। दोस्तों इन महीने में आमिना जे लाल इमामुल अंबिया जे मथा दुरूद शरीफ घणो पढ़बो। उहा मजलिस उहा कचहरी उहा दुआ अल्लाह वटि केसी ताईं काबिल कबूल लागे जेसी ताईं उन दुआ में उन मजलिस में मिठे मोहम्मद जे मथा दुरूद शरीफ न हुजे। जेको घणो दुरूद शरीफ पढ़ंदो क़यामत जे ॾियारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी वेझड़ाइप भी नसीब थींदसि ऐं मुंहिंजे मिठड़े मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शफ़ाअत भी नसीब थींदसि। दुनिया वारा चवंदा त वहाबी सलात को झलीना असां कॾहिं सलात को झलियो सलात तो पढ़ो हर वक्त पढ़ो टाइम ही ना है पर तहां के असां को कावड़ा तौहीद जे करे जी अल्लामा ताहिर महमूद साहब चाहिए हाने ने वीचारे मुझो तौहीद जो वाइज़ो हलायो फेसबुक जो दौर ठाहू को गारियों ने निकल मांगे ठाहू बाकायदा हनी हंद क्यों था पर जो मुशरिक के तौहीद न वणंदी आ जो मुवहिद के तौहीद वणंदी जेको अल्लाह जो गद्दार मुशरिक तो अल्लाह जो गद्दार पाकिस्तान जे गद्दार जी सजा गोली पाकिस्तान जे गद्दार जी सजा गोली अल्लाह सा बगावत करण वारे मुशरिक जी सजा जहन्नम जो तर्रो। इन्नहु मन युशरिक बिल्लाह फकद हर्रम अल्लाहु अलैहि जन्नत फरमाए मुशरिक जे मथा जन्नत हराम कई तम जन्नत जी खुशबू भी नसीब न थींदसि बाक़ी मुवहिद के 1000 साल पंध ते जन्नत परे हुजे रब तो फरमाए उनके जन्नत जी खुशबू तौहीद आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथा दुरूद शरीफ सजी कायनात सजी कायनात अल्लाह तबारक व तआला फरमाए तो नमाज ता पढ़ो मां न पढ़ंदुस रोजा तवा रखो मां रोजा रखण का पाक काबे जो तवाफ तवा कयो मां न कंदुस
पर अगिन अमल में अल्लाह असां गॾाओ दोस्त अली बंगुलन जे मदरसे में अचण वारो मौलाना अहमद अली शेख साहब जे दावत ते अचण वारो रब तो फरमाईंदा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा जेको ॾाढा सुभान अल्लाह चवंदो हिन साल मूंसां गॾु मदीने हलंदो अल्लाह सभिनी खे मको मदीनो घुमाए बेशक अल्लाह ने निस्बत कभी अल्लाह पंहिंजे नबीअ ते रहमत मोकिले ऐं उन जा मलाइका युसल्लूना अलन नबी सलात दा पढ़नि सलाम दा पढ़नि दुरूद दा पढ़नि अलन नबी जेको नबी मिठो मोहम्मद करीम रब तो फरमाए ओ ईमान वारो तव्हां भी मुझे मोहम्मद करीम जे मथां दुरूद सलाम पढ़ो तमा अल्लाह और रहमत जा भी वसाया शान मुस्तफा शान सहाबा शान अहल बैत उलमा हक उलमा देवबंद हक जी जमायत हक जी हर को तो हक जी दावा कर अब हो तो जे मां हक ते हां हो तो जे मां हक ते हां हो तो जे मां हक ते हां माता का पुछा तो जेको हक ते होंदो आ उन जा सब मुखालिफ होंदा गालानो दा अबा हक वाले मानू जा सब मुखालिफ वो असा जा शिया भी मुखालिफ अहल हदीस भी मुखालिफ मुस्लिमीन भी मुखालिफ बरेलवी भी मुखालिफ सब हिन जमात से इख्तिलाफ दा कल मुखालिफ मुतजी माना दा हक वाली जमात जमीयत उलमा इस्लाम उलमा जो बंदा असा जी न असा हुन हक ते कुरान असा वटा हदीस असा वटा काबो असा वटा तहां त कुछ ही कोने तहां त कुछ ही कोने हुजूर जे मथा सलात पढ़ण वडो सवाब खुदा जी ज़ात जो कसम माखी मिठी कीअं थींदी आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा साहब सफर में था वञनि हलंदे हलंदे साहबन सगोरन चयो या रसूल अल्लाह असां खे ॾाढी भुख लगी पाण फरमायो दस्तरखानो रखियो पाण फरमा जेका जे वटि मानी आ खणी अचो को अधु मानी खणी आयो को टोए पर भाजी को नही साहबा मानी सजा खाइने एतरे में देर न थी बाकी जो मको आयो आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कन मुबारक जे परसा भी करे हुजूर सा अरबी ज़बान में पियो ॻाल्हाए अल्लाह अल्लाह ओ दोस्तरी बंगुलन जे इलाइके में मदरसे में अचण वारो खुदा जी ज़ात जो कसम जो मिठो मोहम्मद करीम जो बाकी जे मक्खन जो भी नबी आ मुस्तफा सहाबा जा दुश्मन सोना अबू बकर जा दुश्मन सोना उमर फारूक जा दुश्मन तालबन जा दुश्मन आलमन जा दुश्मन कादानी बेगरत मौला अली जे दुश्मन नारा तकबीर सोने अली जा दुश्मन सोने अली जा दुश्मन माखीअ जे मखे चयो साईं भाजी काने त को मसलो कोने ये सामो जबल ॾिसो था इन जबल जे अंदर वडी गारा उन गार जे अंदर वडी माखी आ तवा जो मानू को हले मां दस्या से वा माखी लाए जी करे साहबा के माखी सा मानी खाराए छडियो
साजन फरमायो आए नाली मुझो अली किथे आ हैदरी ॻाल्हायो न ॻाल्हि ॿुधायां तव्हांजो बि ॾोह न आहे मग़रिब पढ़ी वेठा हो 10:30 था थियनि बाक़ी थोरो मां बि मानी न कंदी आहियां मथां जो ड्राण थो ॻाल्हि ॿुधो मां कंदो मांखे साईं अब्दुल हकीम वठी आयो साईं मां अहमद अली खां माफ़ी थो वठां मां साईं मूंखे तकलीफ़ ॾाढी मां वेठी वेठो सफ़ा जान रखी पई छो त मां बीमार आहियां मां आयुमि सवेर जॾहिं हूंदो हुउसि त हिन जलसे में आख़िरी वाइज़ कंदोसि पर हिकिड़े शेख मूंखे पकड़े विधो ते वञे थो वञी साईं खे ॿुधाई मां चयो वञा नथो दवा थो खावां चई न वींदो वींदो चई हाणे मानी मां चयो मानी खाराइण चई न तूं वाइज़ कर तूं भॼी वेंदी मूंखे पंहिंजो जलसो भॼी न वञा पर भाऊ अब्दुल हकीम मुंहिंजी गाॾीअ में वेही रहियो चई न छॾींदो तव्हां सुभाणे लाॾा ॾे चवंदो त 10 मिंट ॿिया बि वाइज़ कंदुसि मुजाहिदनि वांगुरु चओ न तव्हांजी सुभान अल्लाह जो आवाज़ कम अज कम असां त चऊं था इस्लामाबाद वञे पर ओॾे न वञे त कबर ताईं न वञे न ओ कलमे वारो हुजूर फरमायो आए नाली मुझो अली किथे आ केड़ो अली मदीने जे मीर जो बिरादर अली केड़ो अली हसन हुसैन जो बाबो अली केड़ो अली फातिमा जो घोट अली केड़ो अली कुरान जो हाफिज अली हाजी अली गाजी अली नमाजी अली रोजे वारो अली भटके वारो अली 24 कलाक मस्जिद में जिंदगी गुजारने वारो मुझो मुर्शिद अली अल्लाह अल्लाह हुजूर फरमाया अल कुरान माली मुझे सही फरमाया जाने कुरान मुझो अली ओ नहीं तो तकबीर चमन चमन काली काली चमन चमन काली काली बुधो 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 एदा चवना सा हैदरी एदा चवना सा हैदरी ता हैदरी कान होया ओ तां तो 40 हिस्सो भी मौला अली जे जेको तरीके जो नथो मिले नबी सही फरमाए अल कुरान मा अली जाने मुझो कुरान तव मुझो अली ओडही तव ऐ बी अते हदीजा लफ्ज़न नबी से फरमाया त क़यामत जे दिहाड़े मुझो अली मुझे हौज़े कौसर दे कुरान सा गडो ईंदो हाने कुरान के वडा माके देखारियो उनन के चओ हैदरी सदाइण वारो जेकॾहिं तव्हां चओ था असां हैदरी आहियूं न त हे जेको नंढड़ो हेॾे तो फेसबुक ते तो ॾिसन हे नंढड़ो कुरान जो हाफ़िज़ थियो आहे हे नंढड़ो कुरान जो हाफ़िज़ उन ॾींहुं असां होॾे दाऊद जी वार दापते जी जे भरसां अल्लाह जी ज़ात जो कसम अल्लामा राशिद महमूद दिस्तार बंदी कराई हिन टेबल खां कदू मथे न हो हाफ़िज़ बाबराश साहब मुझे तो हाफ़िज़ अचे हा हाफ़िज़ सही चओ सुभान अल्लाह हे बचड़ा नंढड़ा कुरान जा हाफिज वो कुरान पढ़ंदा वो कुरान याद करन जेको मुझो मौला अली पढ़ंदो हो वो कुरान जेको हुसैन फातिमा पढ़ंदी हुई वो कुरान जेको मुझो हसन हुसैन पढ़ंदो हो कुरान जा हाफिज अली भी कुरान जो हाफिज कारी अम्मा फातिमा साण भी कुरान जी हाफिजानी आओ अली जा बचड़ा इमाम हसन भी कुरान जो हाफिज हुसैन साईं भी कुरान जो हाफिज इमाम ज़ैनुल आबिदीन भी कुरान जो हाफिज इमाम मोहम्मद बाकर भी कुरान जो हाफिज इमाम जाफर सादिक भी कुरान जो हाफिज अल्लाह अल्लाह ओ मुसलमानों अली जा चओ अल्लाह पुत्र कुरान जा हाफिज कारी दाढ़ी वाला नारे तकबीर शाने कुरान नारे तकबीर असा चौदा चो हैदरी सदैन वारो इन
इन कुरान के पढ़ो ही कुरान जो अज मौलाना अहमद अली शेख साहब जे मदरसे में बचड़ा कुरान जा हाफिज दिस्तार बंदी करे निताहन पंजन बच्चन के कुरान पढ़ायो अच्छो असा सा गद कुलो कुल्हे में मिलाए करे मस्जिद में नमाज पढ़ो अच्छो ये दाढ़ी अली वारी रखो मौला अली जी दिस्तार बंदी ही पटको हो वो पायो वो मां पहुंचंदा से त तव्हां पक्का हैदरी हो असा जाना अली पाक अली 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 फातिमा साइन हसन सोनो हुसैन है पाक जानाला पाक थी करे कुर्बान अरे मुश्क अंबर सा वात धोई मुझे अली जो नालो तब खट्टा अली अया मथे शान अलीउल मुर्तजा शान अल बैत नारे तकबीर हजरत अली भी ये चौदो हो चौदो दरजीना किस्मत अल जब्बार फीना रजीनो किस्मत अल जब्बार फीना लना इल्मु वलिल जुहाल मालो वो जो मुर्शिद अली चौदो हो रब जे विरासत ॾाढो राज़ी आया अल्लाह जाहिरन के माल ॾिनो मां अलीअ खे अल्लाह कुरान जो इल्मु ॾिनो नारे तकबीर शान हैदरे कर्रार नारे तकबीर ओ दोस्तों अली जो वास्तो कुरान सा हो अली मस्जिद के बुहारी ॾींदो हो या अली मस्जिद के भी बुहारी दे जे मदीने जे मीर फरमायो मस्जिद जन्नत आ जे मस्जिद के बुहारी ॾिनी ॼण जन्नत खे ॾिनी अली तो के मस्जिद में मज़ो ईंदो या जन्नत में मुझो मुर्शिद अली तो फरमाए मैं जन्नत में वेहा इन का वधीक मां अली के ये गाल पसंद आ त मां मस्जिद में वेहा सही छो कि जन्नत में तुम अली जो नफ्स खुश थींदो मस्जिद में तुम अली जो अल्लाह खुश थींदो पार फरमाया अली मां के जो मखो दिसे तो आओ मुझा साईं इन सामन हजरत अली से फरमाए दो असदुल्लाह की गालिब बोले दे लगा मावराई अलंदे अलंदे ओ वयो अंदर जबल जे कार जे अंदर बिन माकी जे मखल के मुझे साईं जो न्या पो पहुंचाई समूरा उड्याना हलिया विया छज जे दी माखी हुई मालाए आयुम साहबा माकी ज़मानी खादी हाने वेठा होया से सागो मखो आयो आका अरे इंजलिस हे बरो चाचा फिर हे सुनो इनमें सनड़ी गोरी थी सनड़ी दुजो ना बाबा मा शेख आया गरीब कौमा मुझे वही बस मैं जल्दी तो बस अल्लाह सही दोरो सपा जल्दी में कदम तो सही अहमद अली नाराज थी तो यार वाइसी नहीं तेजे करे थोड़ो तो हनायो से अया एकड़ो आलिम में को साहब रहला तो सुभान अल्लाह अच्छे पियो पहुंचियो चोनो सुभान अल्लाह उलमा देवबंद जो हिक आलिम एकड़ो बुधी वरी बयो बुध चोंदे बुधी पियो बुधा इन्हनि खेला चोंदी बाह लगे कुरान न थो वणे बुधो कोई ना उठे समझो था ना चुराए न दर के तो वजा वेही रहो तुलबो चो सुभान अल्लाह मुझो मौला अली तो फरमाए वडी माखी मालाएम साहबा माखी ज़मानी खादी सागो हेरे बस आखिरी गाल सागो मखो आयो मुझे साईं सा अरबी ज़बान में गाल्हाए पयो हलो आयो साहबा चो या रसूल अल्लाह सदको वणो अग में आयो त माखी दस्याम हाने चाचई साईं फरमायो हाने अजीब गाल बुधाए वयो साईं केड़ी
ची माखीअ जे मथे चयो सुण असांजे मथां रब वही कई इल्हाम कयो छा क़ुरान फरमाईंदव औहा रब्बुक इलन नहलि अन इत्तखिज़ी मिनल जिबालि बुयूता व मिनश शजरि व मिम्मा यअरिशून सुम्मा कुली मिन कुल्लि समराति फस्लुकी सुबुल रब्बिकी ज़ुलुला यख़रुजु मिन बुतूनिहा शराबुन मुख़्तलिफ़ुन अलवानुहु फीहि शिफ़ाउन लिन्नास इन्न फी ज़ालिका लआयतन लिक़ौमिन यतफ़क्करून। जेको ॾाढा सुभान अल्लाह चे मदीने वञे जेको होरिया चवंदो पंध वींदो अल्लाह सभिनी खे मको मदीनो घुमाए। सालार काले हिन खे ॿधो हेलो जो सालार काले असली ने चाहिए बड़ो जो खोसा हो आजमानी हो केरो सब ॾिठा हुजो चओ सुभान अल्लाह। जेके कुरान वणे थो न चओ मोमिन खे कुरान वणंदो मोमिन जी दिल जो कुरान ॿुधो। अफ़सोस मां कल्ह वठी मुंहिंजो सीनो बंदा गलो बंदा मां दुआ कयो अल्लाह ताला मूंखे ख़ुशि करे तव्हांखे बि ख़ुशि करे। हा मां रोज़ 3-4 वाइस कंदो आहियां हक़ीक़त वाइस नथो कंदो मूंखे मज़ो नथो अचे ऐं घरों मूंखे सभु जलीनि था त न वञूं दोस्त चवंदा वाइस न कर रुगो थोरो फेसबुक ते आयो आहे अस्पताल में दाख़िल थियो आहे कल्ह टुटो जो थेलियूं चढ़ियूं आहिनि अलाए केतिरनि फोनियूं कयूं अलाह जो नालो अथई हाली त साहो पट पर चवंदा क़ुरान पढ़ंदे पढ़ंदे मौत अची वञे त सौदो ॾाढो सस्तो आहे। रब तो फरमाया सामाखिया जे मथां वही कई लहाम एक दफो वही आई अल्लाह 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 अल्लाह। दोस्त अली बंगले जा मुसलमानो मौलाना अहमद अली शेख साहब जे दावत ते अचण वारो खुदा जी ज़ात जो कसम एक दफो माखीअ ते वही आई माखी मिठी आहे सब चओ था यार वाह जी से माखी लगी पई आहे सब मिठी एक दफो वही आई बाकी मिठी पर जे मुझे मदीने जे मीर सदको वञोस 23 साल रात जी वही आई ओ मोहम्मद केडो न मिठो हूंदो बाकी जे मके जो सही असा जगड़ो अमीर जंहिंजो नालो यासूम वो संजू टुटू लगाई तो एकले जो वञो वञी गुलन मां रस चूसे अचो एक के चवंदो आहे वञो वञी करे घर ठाहियो न पकड़ न पानो न तेसी न करनी न फुट पटी न सही दूरबीनी अल्लाह ब चप ॾिना हे ब मुछुनि जा वार हिरण सां असां पंहिंजो घर तयार कयो। दोस्त जी मंगल जे जेकॾहिं पुल ठाहिनि त 5 सालनि में छा साल में ही खत्म बाक़ी जो मानारो ॾिसो केतिरा तूफान अचनि पर अहिड़ो सुहिणो बीठो आहे जो अहिड़ो अजीब आहे जो सभु सोराख हिक जेतिरा न नंढो न वॾो हर सोराख खे 6 कुंडा। ओ मुशरिको ओ मुशरिको अल्लाह जे कुदरत जो दलील ॾिसणो अथई त माखे जे मानारे ॾे ॾिस त रब हिनखे अकुल ॾिनो हिन माखीअ जे मखे खे अकुल ॾियण वारी कहजी ज़ात आहे तो थियो जे किने कदर मां लखनि जो लाल बणायो अथई उन रब सां भाईवार कई वेठो हाणे मां हिकिड़ी आयत पढ़ी मांखे फेसबुक ते चयो बुतन वारियूं आयतूं सभु फेरे अल्लाह जे वलीअ ते तो हिसाब बणे बाक़ी बैठा घट न कई त हिन मूंसां कराई पर भली ॾियो तव्हां था चओ मिन दूनिल्लाह अल्लाह खां सवा सभु हुन पोइ पुत हुजे झंडो हुजे कंडो हुजे मुल्लो हुजे मौलवी हुजे पीर हुजे फ़कीर हुजे बुज़ुर्ग हुजे ये अल्लाह खां सवा नहीं अल्लाह साण अल्लाह साण सवान
चीज़ें बुद्धनियों भला बुधो बी जाए दे इन्नल लज़ीना तदून मिन दूनिल्लाहि इबादुन अमसालुकुम इन्नल लज़ीना तदून मिन दूनिल्लाहि इबादुन अमसालुकुम मां भी कुरान जो हाफ़िज़ ग़ालिबन सूरत आराफ़ पयो लिखो जेके मानो अल्लाह का सवा बेटी पूजा था कन इबादुन अमसालुकुम तहां जड़ा बाना था बाना कोई बुत बाना वो तो ये चक्कर ने ठेलन भला काथे इन लदीन तदून मिन दूनिल्लाहि यगूस व यऊक व नसरा काथे मिन दूनिल्लाहि अल्लाह का सवा बाकी जो मको चवे तो सोना गलावी ना रस चूसण गुलाब जे गुल जी राबेल जी बुधो बुधो इतो वञो त भी रब के ज़ुलूला रब्बे के ज़ुलूल वञो तरफ जो जिक्र करना वञो वोटो भी अल्लाह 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 कंदा चहो ला इलाहा इल्लल्लाह चहो असा जारी डॉक्टर साहब वेठा आहिनि उहे वरी साईं असां जी नगे रसुगे चेक कंदा न बिना कंहिं कंप्यूटर जे बिना कंहिं चेक जे पोइ असां लाईंदा भी न आहियूं अल्लाह अल्लाह सदको वञाए मदीने वारा साईं बाकी मखो धोखा लाए ओ मुझा दिल भर हर एक रस जो रंग जुदा जुदा जाए को जुदा जुदा सोना माखी मिठी की दीदिया सोना सोना रंग ही की दीदो पान फरमायूं बुदा जैसा जो अमीर असा के पढ़ाई दो एक दफो मानार जे मता भी करे असा सब पढ़ंदा हो छा पढ़ाई दो थव हुन जो सही चवंदो चओ त अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद ओ सुना मोहम्मद करीम एक दफो तो मोहम्मद करीम जे मथा ये दुरूद शरीफ पढ़ी करे ये जो शुकारो दींदो रंग भी हिक थी पवंदो त बाकी भी मिठी थी पवंदी आहे जो मनारो मक्खो मदीने जे मीर जे मथा हिक दफो दुरूद जो पढ़े त बाकी मिठी ताके कहीं झलियो आ पढ़ंदा पढ़ंदो रोज घट में घट असा बुजुर्ग बेर वारे जा मुरीद हो मुर्शिद बेर वारो सैयद अब्दुल करीम रहमतुल्लाह अलैह असा पीरान पीर सैयदना अब्दुल कादिर जीलानी जा हो असा कादरी हो कादरी चेजई एकलो पे मुके चे तू पीरान पीर के कुरान खणी मथे तो चवे इन विच चे पीरान पीर के तू चे तो मथे दे पीरान पीर यार ही तकर अरे पीरान पीर जी साल मौता हिक रात में हिक सजे महीने में हिक रात ता जो असा तो रोज पीरान पीर जो जिक्र आ नमाज मगरिब जी पढ़ी सुन्नत नफल मुझे मदरसे में भी अचो तो निसो मगरिब की नमाज पढ़ी मुझे मदरसे 40 50 तालिब चौधारी हल्को वेंदन विच जे उस्ताद वेंदो जमात वेंदी आ वो असा एक दफो अलहम्द 11 दफा कुल दुरूद शरीफ पढ़ी सबनी वलियन के बुजुर्गन के मोमिनन के बख्शे पीरन जे पीर सैयदना अब्दुल कादिर जीलानी महबूब सुबहानी कुतुब रब्बानी शेख यजदानी वलियन जे वली जेको वलियन जो वलिया हसनी हुसनी सैयदा उन जे रूह के बख्शिना हो वो असा जिक्र कंदा ला इलाहा सब कयो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह बी तस्बीह इल्लल्लाह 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 बी तस्बीह अल्लाह अल्लाह सब ना अल्लाह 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 चौथी तस्वीर मुझे पीर जी ही अल्लाह रब्बी जल्ल जानो हो जल्ल जलालू हो ये 4 तस्वीर पढ़ी वो बस करे हिक साह में पंहिंजे जिंदगी जे पोएं सफ़र दे मोटी वेंदा
घणा नी गुनाह पो दुआ घुरंदा हो हाणे असां त पीरान पीर अब्दुल कादिर जीलानी खे रोज कुरान जा ख़त्म ॾींदा हो तू वरी ॾींदो आसे पाव गिलास जो सो भी पानी में मिलियल खीर साईं के जरूरत ना है मुझे पीर अब्दुल कादिर जीलानी महबूब सुभानी के तुझे इन मिलावट वाले खीर अल्लाह खीर जी नहर नहीं छड़ी थस बाकी जी नहर शराब तहूरा जी नहर साईं के जरूरत मुल्ले साईं की खीर भी महंगो आ सब को चढ़ी हुआ खुदा पा पारा पटे इमरान जो कहर पैसे पेट्रोल जो वडे हर से दी वधे अल्लाह करे पर तहां जा कमन इमरान के तहां दो अल्लाह सा अमालुकुम उम्मालुकुम जला अमल तो सरदार एढ़ाई दो अजो अमल सही क्यों तौहीद परस्तियो उलमा सा साथ दींदो बहुतार साहब ऐलान करें गिरी हुई दीवार को और धक्का देने के लिए मां भी ताकि चवा तो इस्लामाबाद ईंदो इंशाअल्लाह उलमा सा साथ लीना से वोट भी दींदो गाल बुझो गाल मानी वडी रजी खाइजो चुमचिन उन ते चढ़ी वजो अंदर तो कोई न थोड़े से वनो ते ठप्पो किताब ते हां तो इंशाअल्लाह सही मौलाना मोहम्मद अली मर्दा हाजी अली मर्दा वडो मुजाहिद हो आयता जने गाली क्रॉस कदो हो विष्णु दी तो सही बी बिहारे भजदो विदो कट्टो अटे जो खणी जदो सही मदरसे में तालबन के करा दे 500 रुपया खीसे में अल्लाह उनके जन्नत में जायूं दे अल्लाह उनके दर्जात के बुलंद फरमाए मौलाना अहमद अली के मदरसे में जैसी तक क़यामत जे सिज उभरंदा तालिब पढ़ंदा ते इंशाअल्लाह हाजी अली मर्दा जी कब्र भी रोशन होंदी हाँ उन जो भाव आलिम मुझा बचड़ा बस मां दुआ तो क्या बस मुझे काफी जेको सो तबीयत भी सही ना है मामले हाजिरी लेकर आई सही मुझो माइट भी आ सो तो कौम आ बाबा कौम प्यारी आ अल्लाह से बरकत करे ता के यार गाल बुझो ये थोड़ा बुझ चाचा ये जे थोड़ा बटे उठो मां थोड़ा तेज धड़का ना अल्लाह मां ता जो सरदार ना है माफ कर यार अल्लाह से बरकत कर